वो इंसान के रूप में हैवान बसर। हमारा चेहरा जे बिगड़ चुकल बा यो करे देन बसर। ये सब पाप की वजह से वो मर चुकल बसर। ओ कोहिकुड़ के मेडिकल कॉलेज में काम करत रहे सर। शादी से पहले लैब में मरल जानवर के लैब में देवे लेना पढ़ाई करे खातिर वो काम करत रहे। अभी वो बोल रहा बा कि ओकरा के कुछ याद नहीं खे, सब याद बा ओकरा के, फिर भी वो बताई ना सर। सर एगो बात बतावे के रहे। मेडिकल कॉलेज के नाम लेके 5-6 महीना पहले एक कम उम्र का लड़का आइल रहे, गोरा चिट्टा, दिखे में सुंदर रहे सर। त्रिशूर जिले के कोनो हॉस्पिटल के नाम लेत रहल। अब हाँ, एक डॉक्टर। राघवन, है ना? हाँ बड़ी के बड़ा। सर ओ कॉलेज में लड़की लोग भी पढ़त रहे ना। वो अपन नाम का बतावल रहल? सुजा। हाँ, सुजा के बारे में पूछत रहल। वो लड़की के मौत हो गई बा, ओकरा बारे में कुछ पता बा का? ई तरह के कई गो सवाल करत रहल। तब भी वो कहत रहल कि ओकरा के कुछो याद नहीं खे। ई आदमी बा का? हाँ, ई उहे आदमी बा सर। SM हॉस्पिटल, सुजा मेमोरियल हॉस्पिटल, जेकर आवाज चल गई बा कृष्णदास के केस और ये डॉक्टर अरुण के बहन सुजा के मौत में भी अगर कुछ न कुछ संबंध बा सर, बट नथिंग मेक सेंस। सर, शरद सर। हेलो दिव्या मैम, हम SM हॉस्पिटल पहुंच गए बनी। डॉक्टर अरुण यहाँ पे नहीं खन मैम। ता कहवा? वक्त कोचिकुट में बाड़ी। वहाँ के सनराइज हॉस्पिटल में जौन शाम के सर्जरी होके वाला बा, वहाँ पे विजिटिंग न्यूरो सर्जन के तौर पे डॉक्टर अरुण बाड़े, जौन पेशेंट के डॉक्टर सेवियर पुन्नुस। करेक्ट। और डॉक्टर अरुण के फोन नॉट रीचेबल होता सर। खड़ा खड़ा मुंह का देखा ताड़ा जा खोजा कर।